राजधानी रास्ता रे खोलातोड़ा जेमिति एक नीतिदिनिया घटना पलटि गलानी। केतेबेले पिचु पड़ी रास्ता चकाचक करा जाउछि तो दिन कईटा परे पुणी रास्ता कड़रू खोली कदर्य कर दिया जाउछि। विभिन्न केबल बिछाइबाकू रास्ता खोला जाउछि एवं बर्जतक रास्ता उपरे गदा करी रखि दिया जाउछि। सेथिरे पुणी विलंब हेउछि काम। ठिका संस्थार मनमानी जोगु मासक काम वर्षे बीती जाउछि। फଳରେ संकुचित रास्तार लोके जंत्रणादायक जाहास करने बाध्य होउछंती। मुख्यतः शहीद नगर और खारबेल अंचल रे एपरि स्थिति स्थानीय बासिंदा मुंड बिंधार कारण पलटि जाइछि। केवल एही स्थान नुह, यूनिट 3 प्रदर्शनी पड़िया छकरू गुरुद्वारा पर्यंत रास्ता मध्य समान परिस्थिति देखिबाकू मिलिछि। एही रास्ता उपरे खारबेल नगर यूनिट 3 हाउसिंग बोर्ड कॉलोनी आदि अंचल लोकमाने निर्भर करंती। किंतु 1.5 मास हेलाणी ओपीटीसीएल पक्षरु रास्ता खोला जाई पड़िछि। रास्ता खोला सांगकू निर्माण वर्ज्य वस्तुर पहाड़ रास्ता को आहुरी संकुचित कर देउछि। फଳରେ साधारण लोकंक समेत जीवा आसिबा करुथिबा स्कूल और कॉलेज छात्र छात्री माने नाही नथिबा हैरान हेउछंती। सेहिपरि व्यावसायिक पेंठस्थल और आवासिक कॉलोनी थिबा वीआईपी अंचल शहीद नगर सबुठारु जनगहलीपूर्ण रास्ता हेउछि महर्षि कॉलेज छकरू शहीद नगर फ्लाईओवर ब्रिज रास्ता। अधिकांश समय रे जनपथ रे ट्रैफिक जाम हेउथिबारु अधिकांश लोक रसूलगढ़ बमिखाल शहीद नगर हाट महर्षि कॉलेज जीवा पई एही रास्ता व्यवहार करंती। किंतु प्राय प्रति मासरे थरे एठारे रास्ता खोलाखोली कार्य चलिछि। वर्तमान एठारे ओपीटीसीएल पक्षरु केबल संजोग करा जाउछि। किंतु जेतिकी रास्ता केबल पई खोला जाउछि ताठारु अधिक रास्ता रे निर्माण वर्ज्य वस्तु गदा होई रहुछि। एपरि कि वर्ज्य वस्तु ड्रेन रे मध्य गदा होई पडुछि। फଳରେ लोकमाने यातायात करबाकू बड़ हैरान हेउछंती। 5 रु 6 मास हेलानी कोन कहिबे एमति केते हैरान हरकत आपण पडुछंती। आपण बोले माने बहुत मीडिया आसी फोटो उठे गलानी किछि एक्शन नाही। इलेक्शन सरी गला किछला किछि ने तापर रोड पर इलेक्ट्रिक चलला पूरा वन वे हे जाई माने पूरा स्कूल 2टा 11 टाइम रे पूरा सब जाम हे जाई। एपोट रोड लोक एटा पूरा सेकंड मेन रोडटा सेपट रोड मेन रोड राम मंदिर रोड जाम हो एटा एपट माने गोटे परि सेपट को जीवा डर लागुची पार्किंग जो परिसा जीवा गोटे सेपट गला बेलू भी डर लागुची केते को मुत्र गाड़ी बेचो पुणी गाड़ी सब 40-50 स्पीड एते गली रे भी जाउची। केते डर लागे छोट पिला मानको स्कूल नै कि 2-3 थर एक्सीडेंट हे गलानी इंजर्ड भी हे गलानी केते थर मन पड़ जे कि हठात दिन बाड़े दबो कि माने हठात दिन स्पीड पळौची हेड रोड कार पळे आउची सो केते जन पड़ी के इंजर्ड भी हेलानी। गोटे गाड़ी आज्ञा पार्किंग कला गोटे 15 मिनिट 20 मिनिट ठिया होउची गोटे स्कूल टाइम रे कि नॉर्मल टाइम रे गोटे ठिया है गोटे पास करछि किछि उन्नति नै एक्शन भी नहीं किछि नहीं समस्त आछंती सेमती खाली हे कहि पळौचंती। भुवनेश्वर नीलकंठ साहूंक सहित चिरंजीव सेठींक रिपोर्ट खबर ओडिशा।